यूट्यूब के कुली भैया बहनी लोगन के आज हमार प्रणाम बा। आज हम ये भोजपुरी एपिसोड में आमंत्रित केले बानी जानन मानल कवि, गीतकार, साहित्यकार श्री रमाशंकर वर्मा मनहर जी के। वहाँ का हमारा स्टूडियो में आ चुकल बानी। यहाँ का एगो बड़ा सुंदर गीत बा। जब युद्ध में सरहद पर दुश्मन के संगे युद्ध करत लड़त और घायल हो जाता, गिर जाता, और ओकरा जब ही बुझाता कि अब दुनिया से हमरा विदाई हो रहल बा, हम तो अपन दोस्त साथियन से जो और फौजी साथी बाणन सा उन्हन से का कह रहल बा, देश और समाज खातिर के, भारत माता के रक्षा खातिर के तरह का करे के चाही, एगो संदेश दे तू गीत बा। हम चाहतनी कि श्री रमाशंकर वर्मा मनहर जी आपन बढ़िया गीत हमरा सामने प्रस्तुत करें कि भाई एकरा के वो सिपाही युद्ध भूमि से कौन संदेश दे रहा बा अपना दोस्तन के। आई सुनल जा श्री रमाशंकर वर्मा मनहर जी। आई मनहर जी लीजिए। सबके पौ लगी अशुभ आशीर्वाद देते हुए हम अपन भोजपुरी गीत रउरा सबके सामने रख रहल बानी। जवन सौंपत बानी थाती, जवन सौंपत बानी थाती, उ बचैह वीरना, कैला जेवन जेवन वादा ओ निभैह वीरना, कैला जेवन जेवन वादा ओ निभैह वीरना। माई के दुधवा के मोल हम चुकता कैली अनमोल, बहिन की राखी के लाज रखली चलते चलते आज। जवन बाकी होखे हमसे, जवन बाकी होखे हमसे, तू पुरैह वीरना, कैला जेवन जेवन वादा ओ निभैह वीरना, कैला जेवन जेवन वादा ओ निभैह वीरना। थाते हउए ई अनमोल, जन करिह एके बेमोल, बहुते दिहल बा कुर्बानी, काटे के मिलल बाचानी, बहुते दिहल बा कुर्बानी, काटे के मिलल बाचानी। अबल रहली हम जोगौले, अबल रहली हम जोगौले, अब जोगैह वीरना, कैला जेवन जेवन वादा ओ निभैह वीरना, कैला जेवन जेवन वादा ओ निभैह वीरना। हमरा पक्का बा विश्वास, नइखी कैले काम उदास, हमरा पक्का बा विश्वास, नइखी कैले काम उदास, तुहू करिह उहे काम, माई होखे ना बदनाम। पुरखन के रहिया बतावल, पुरखन के बतावल रहिया, जन भुलैह वीरना, कैला जेवन जेवन वादा ओ निभैह वीरना, कैला जेवन जेवन वादा ओ निभैह वीरना। दुश्मन कितनो जाल बिछाई,
चारा नीक नीक दिखलाई, पग पग पर रही है होशियार, जन खतरा में पड़ी है यार। मोहे मन हर के स्याही जनी, मोहे मन हर की स्याही जनी, लगई हवीर ना, कैला जेवन जेवन वादा, ओ निभैया वीर ना, कैला जेवन जेवन वादा, ओ निभैया वीर ना। जय भोजपुरी। दोस्तों, अब आप लोग श्री रमाशंकर वर्मा मनोहर जी से इतना सुंदर गीत सुनने की लड़ाई में दुश्मन से लड़त लड़त और अंतिम सांस जब ले रहल बा सिपाही, तो अपना दोस्तन से का कह रहल बा कि भारत माँ के लाज कैसे बचैया, जौन पुरखन के थाती बा ओकरा के कैसे निभैया, आगे ले चलिए। इतना सुंदर गीत। और आज के एपिसोड में बस इतने। चलत चलत फिर नहीं हो रहा कि भाई अगर वहाँ भी हमार इस चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो एकरा के लाइक शेयर कमेंट करत सब्सक्राइब करें। अपना हित मीत सबका से एकरा के सब्सक्राइब कराई, लाइक शेयर कराई, कमेंट कराई, ताकि हमरो हौसला बढ़त रहो। रुआ सबके सेवा में हमेशा हाजिर रही। अब हमरा के आज्ञा दी। अब अगला एपिसोड में फिर मुलाकात हुई। तब तक खातिर के धन्यवाद, प्रणाम।